नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज घर म भूत प्रेत मसान ह घर म परेशान करथे, ओकर बर मैं मंत्र अउ विधि बताहां। मैं बताहां ना, तइसने करबे। घर म भूत प्रेत मरी मसान सपना म आथे, कोई आदमी ल दिखथे, अउ घर म बार बार बीमार पड़त हे, ये सब ठीक हो जाही। ओकर मैं तरीका ल बतात हूँ। तै ले लेबे एक ठा नरियर, लाल के कपड़ा, दू ठा नींबू, एक ठा सुपारी, पाँच ठा लौंग। ये सामान ला दरवाजा के सामने मोला बांधना हे। अउ लोबान अउ गूगल, लोबान गूगल के आहुति देके हर खोली म, मतलब हर कमरा हे ते हर खोली म, मतलब कुहरा अइसे सब म डारत जा। कुहरा डारे के बाद चावल भार के ना सब खोली म मारना हे। खोली म मारे के बाद ये मैं मंत्र बताहां ना, वो मंत्र ला पढ़ के, मतलब मंत्र ला पढ़ लेबे। पढ़े के बाद ना एला मतलब जागृत करे के कोई जरूरत नहीं पड़े, मंत्र सिद्ध हे। अउ एला लिख के डार दहां। अउ मंत्र ला तो मैं पढ़े ला छोड़ देंव, पढ़ंव नहीं, सिर्फ अब लिख लिख के डारहां। अउ मंत्र ला अब लिख के डारत हूँ। जय माँ काली।